कढ़ाई वाले तो गए 5200। हाँ। और चुगाई वाले आता 4300। तो अब मूंगफली बिकी है, थारे 3900 रुपया बिकी है। टोकन वाली मूंगफली, टोकन वाली जगह तोलाओ कोनी थे मूंगफली? टोकन वाली जगह नंबर ही कोनी आवे म्हारो, तोलावां के में। क्यों, नंबर क्यों कोनी? टोकन कटे? टोकन कटे ही कोनी। व्यापारी को बाप को है माल, थे थारे जचे तो बेचो, नहीं ना बेचो। एक व्यापारी 100-100 टोकन कटावे, किसानां को नंबर कद आवे? बीजान है जका के है कोनी। हाँ। और जका के बीजान नहीं है, कुआ नहीं है, बांका टोकन है। के को सामे ही आवे। पैसा दो जिना तो बीते भलाई भाठा पत्थर मूंगफली मां की वो हगळो ही चाले। वो तो जे हो हल्लो किसान भेळा हो, हो हल्लो करे तो कुटीजो भलाई। 2-2 लाख की दवाई ना दिए, 2 लाख छोड़ा ही को नहीं। सरकारी खरीद तुलवा नहीं रिया, ए सरकारी में ले जी तोलण है, बी टाइम ठेकेदार केसी के 5000 रुपया, 10,000 रुपया दो मने, अर बीने देणा पड़सी। 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90। नीट और जेईई की तैयारी के लिए अब सीकर या कोटा जाने की जरूरत नहीं, क्योंकि अब तारानगर में है टैगोर करियर इंस्टीट्यूट। इस साल टीसीआई ला रहा है 5 करोड़ तक की स्कॉलरशिप, तो मौका पाएं 16 और 23 नवंबर को। टीसीआई, अब सपने यहीं से पूरे होंगे। राम राम जी, मैं महादेव और आप सब रो स्वागत है झलको बीकानेर पर। फिलहाल मैं ई टाइम बीकानेर री अनाज मंडी रे मायने मौजूद हूँ। फसलां पक चुकी है और किसान आपू आपरी फसलां ले पणीर मंडी रे मायने पहुंचण भी लाग रहे हैं। ई तरफ मैं आपने दिखाऊं कि कितनी सारी आपने मूंगफली री जिकी ढेरियां है, बे नजर आ रही होगी। कई सारा पीछे किसान भाई जिका भी खड़िया है, तो बीच बीच रे मायने बोलियां भी लाग रही है। तो ई बार मूंगफली री जिकी पैदावार हुई है, बिने ले पणीर किसानां रो के कुछ कहणो है, और ई बार मंडी रे मायने मूंगफली रा के कुछ भाव ताव चाल रिया है, क्योंकि हर बार, पिछली बार भी जद आया तो मूंगफली रा जिकी रेट ही, मूंगफली रा जिका भाव हा, बोली रे मायने ले पणी कई तरह री बातां करया करता किसान, लेकिन ई बार के कुछ है तेजी है या फिर पिछले साल आळा दाई बी हिसाब सूं ही भाव चाल रिया है। किसानां रे सागे बातचीत करांगा, आप लगातार वीडियो रे सागे जुड़िया। अपणे सागे कई गांव सूं किसान आया जिका आएड़ा है। एक बूढ़ा सा ताऊ जी अपणे सागे मौजूद है। राम राम ताऊ जी। राम राम जी। कौन सी जगह आया हो? पलाना। पलाना। के लिया, मूंगफली लाया, गंवार मोठ? मूंगफली। मूंगफली ले रहे हो। क्या भाव ताव क्या चाल रहा है? भाव मंदा ही है सर। मंदा है, किताक मंदा है? अब देख लो, देख, 5000 नीचे नीचे बिके। अच्छा, मूंगफली काई रेट की थारे पहला? मूंगफली पहले 5200, 5300 बिकती। अरे बारह से मैं थारे 4200, 4300 ताई जावे। नहीं, कढ़ाई वाली मूंगफली के रेट की है और चुगाई वाली के रेट की है? कढ़ाई वाली तो गई 5200। हाँ। और चुगाई वाली आता 4300। 4300। लारली बार भाव चोखा हा अबकी बार? लारली बार ठीक है, मत गई कोनी, मंदा ही है। अच्छा, लारली बार भी आया नी, जद भी किसान या कहता भी लारली बार तकड़ा हा, तो अत्तरोत्तर भाव कम ही क्यों होता जा रहा है? अब वो तो मैं व्यापारी माथे बाजार में, माथे तो कोनी। तो अब की बार फसल केड़ी हुई है? फसल मोली है। फसल भी मोली हुई है? मोली है। बीघे रो के एवरेज दियो मूंगफली? 3.5। 3.5 को एवरेज दियो। तो फिर इतने कम रे मायने तो मूंगफली पोसावे भी कोनी। पोसावे कोनी तो करां के तो। अच्छा, एक बीघो जद बिजान करां, बीरे मायने लगभग खर्चो कितो पड़ जावे? लगभग 10,000 रुपया पड़े। 10,000 रुपया बीघे रे मायने। और फिर बीके मायने तो अबे भाव है 10-12 हजार रुपया पड़िया, लेबर लूबर करे जण तो थारे तो सामी आवे। मारे तो सामी आवे। दवा भी करनी पड़े है। वो ही करना पड़े, नहीं ना। अच्छा, पूरो एक बीघो जद तक शुरू थे बिजान कर पणी और एंड तक री बात करां, सांभे जिते तक कितो खर्चो होवे? 12-13 हजार रुपया पड़े, 3000 रुपया ऊपर और पड़ जाए, नाण गार और गार। कुल मिलार 15,000 रुपया में एक बीघो पड़े। हाँ, एक बीघो। और 15,000 की तो बीघे मूंगफली हुई कोनी। हुई कोनी तो। अरे टोकन वाली मूंगफली, टोकन वाली जगह तोलाओ कोनी थे मूंगफली? टोकन वाली जगह नंबर ही कोनी आवे म्हारो, तोलावां के में। क्यों, नंबर क्यों कोनी? टोकन कटे? टोकन कटे ही कोनी। कटिया ही कोनी टोकन? बेड़ लागोड़ी है। अच्छा, एक रोलो वो लारे बार चालियो भी नी है, वो गिरदावरी ने ले पड़ी। हाँ। बीरे मायने जिका कने मूंगफली बीजेड़ी, बांरा गंवार का टोकन काट दिया। बीजान है, जका के है कोनी। हाँ। और जका के बीजान नहीं है, कुआ नहीं है, बांका टोकन है। मैं क्या करां? अच्छा, जिका जिकी फसल है कोनी, बांरा तो टोकन काट दिया, जिका फसल है बांके टोकन ही कोनी। हाँ, बात तो है। अच्छा, टोकन वाली जगह लेने से कितो फायदो रहे एक आदमी ने? फायदो तो बीमे तो है ही। अच्छा, आप कौन सी जगह में आए थे? जंजेव। जंजेव, के ले आया? मूंगफली। मूंगफली। कितनी ले आया पिकअप? एक पिकअप? दो पिकअप है। दो पिकअप ले रहे हो। कितना बीघा की है? 10 बीघा की है। पूरी लिया है और बाकी है? पूरी लिए है मानो 10 बीघा की तो। 10 बीघा में दो पिकअप पर माने कितनी को लगे? के 50 कुंटल का हुई। 50 क्विंटल भी कोनी हुई। हाँ। तो 50 क्विंटल को मतलब तो फिर थारे 3-4 को एवरेज देसी। और 3-4 को दे तो। तो म्हारे तो सुणने में आवे कि एक बीघे रे मायने तो बिजान करे तो 3-4 कुंटल तो मूंगफली रो खर्चो ही लाग जावे। तो खर्चो घणो ही लागे। बंचे के में, की को बंचे? बता रहे 15,000 रुपया बीघे में पड़ेगी। तो अब मूंगफली बिकी है, थारे 3900 रुपया बिकी है। अबे 3900 रुपया बोली आई, अब के करेंगे? तो जण तो फिर थारो बीघो तो 15,000 ऊं नीचे रह गयो। नीचे ही थे। तो ई बार मतलब जद एक किसान पूरो खेत सांभे जिते बे आड़ती कनूं जद अठे आवे मंडी रे मायने उधारा भी लेर जावे कर जावे। के को सामान ही आवे। हमारे मन मूंगफली थारी जमा जमा होई खाली। जमा जमा होई। लागे कि बचत लेर जाए सो? की को लेर जाने। अच्छा, ये मूंगफली लोग ज्यादा बावे है, अगर मूंगफली जगह दूसरो धान बायोड़ो जण फायदे में रहे के ईं मायने? फायदे में है, राम जी बरसे ना तो बो ही फायदे में रहे, इम तो की फायदे में को रहे, भाव को रहे नी। सागणिया लारे 2 साल पहली 6 का 7 का भाव हा। जो लेर बात छुट्या हुआ, भाव को नी आवे। 3000, 3500, 4000 का भाव है। मतलब 2 साल पहली थोड़ा घणा ढंगा भाव आया, 2 साल बाद में तो किसान दोरो ही दोरो हो रियो है। दोरो ही दोरो हो रियो है, नीचे नीचे बैठा है। अब आवती टाइम है या इयां हो सके कि आवती टाइम पर माने बोलियां लाग रही है, जण एक बार भाव कम है, आगे बढ़ता लागे थाने कि हाँ, को थोड़ा रोक्या बाद में फायदो हो जाए? को बढ़े नहीं। कई किसान रोक भी तो राखी है सगली मूंगफली। मूंगफली रोको, सरसरी तो कोई आ जेला भाव और गरीबी तो कहीं भाव नहीं है, यही है। एक व्यापारी 100-100 टोकन कटावे, किसानां को नंबर कद आवे? तो टोकन वालो सिस्टम तो किसानां वास्ते करोड़ो है। हाँ, तो कुछ वो गिरदावरी में फ्रॉड कर कर वो पटवारी है, बे कर दे जी ना, नंबर आवे कोनी किसानां को। 100-100, एक दुकान वाले 100-100 टोकन कटा लिया, किसान के एक ही को कटे नहीं। एक ही को कटे नहीं। जी नंबर कीतूं आवे बड़ो। अब की बार सब हूं ज्यादा रोग जिको हो गोजालो रोग हो। गोजालो। ई रोग रे मायने लगभग थे दवाइयां कितने रुपया की लगाई मायने? दवाई घणी टेक दी, 2-2 लाख की दवाई नाख दी, 2 लाख छोड़ा ही कोनी। 2 लाख रा छोड़ा ही कोनी हुए। किसान तो बीच बीच यहीं पे हो। अच्छा, आप कौन सी जगह हो? मैं जसरासर का। थे मूंगफली ले आओगे? मूंगफली। कितना बीघा की? ये है 5-6 बीघा री। अच्छा, 5-6 बीघा में कितनी मूंगफली है? तो 30 एक कुंटल होई। 30 एक कुंटल हो जाए। खड़ो। तो थारे तो ठीक दे दियो, और 5 ऊपर तो दे दियो। हाँ, ठीक है। पण भाव? भाव मंदा बहुत है, 3500, 4500 बिके। ई भाव रे मायने में 5 बीघा की मूंगफली की जकी पिकअप भर ले रहा है, बा भी पुसाई कोनी पुसाई? ना, की कोनी पुसावे। तो थे तो युवा हो, थोड़ा बहुत जागरूक भी हो, चलो तो बूढ़िया, पण थे तो भी टोकन वाला को लारो कोनी लियो के बठे जाके? बठे की तो लई कोनी है, नंबर ही कोनी आवे। क्यों, नंबर क्यों कोनी आवे बठे? बठे कोनी आ रही है नंबर। पैसा दो जिना तो बीते भलाई भाठा पत्थर मूंगफली में की वो हगळो ही चाले। और पैसा ने दो ना, अगर एकदम बढ़िया मूंगफली है, बाई गैर रुक जो अगर टेम लाग। और किसान के करे तोलानी पड़े किसान ने। किसान रो माल सड़क माथे ऊपर आ गया, एक, दो, तीन। कोई माथे नहीं है। सड़क रे माथे। सड़क के माथे, सड़क की तो है और की है तो। 43, 43, एक, दो, तीन। कोई बोलो आगे ऊंचा, कोई बोले नहीं। वो किसान तो गयो। इंगो के राज लागे थाने ताऊ जी? हैं? इंगो के राज लागे थाने? अंगो राज, अंगो ये बोपारियां। हैं? बोपारियां की एकता है और के है? बोपारियां की एकता है। और के हो सके? तो फिर विरोध क्यों कोनी करो? विरोध कुण कुण करे? मारी हुणे कुण है? कोई को हुणे नहीं मारी। वो किसान तो कठे न कठे जार पिट ही जावे। हाँ, किसान तो पिटे ही है। हो हल्लो करी तो कुटी जी कठे जा रहे। हैं? वो तो जे हो हल्लो किसान भेळा हो, हो हल्लो करे तो कुटी जो भला है। डंडा मारना है तो। इन्हें व्यापारी मार दिया और बिने जे एकठा हुआ तो बे पुलिस वाला मार दिए। हैं? पंजाब में किसानों की क्या हालत हुई थी, वही हालत होगी यहाँ पर भी। किसानों का क्या होगा? कुछ नहीं होता है, कुछ आपसी मिली भगत भी होया करे। तो भाई टोकन कटे है, बामा तो रेट चोखी मिले है नी। टोकन में मिले, टोकन वाला खुद देवण लाग जा। वो बड़ा कट्या कोई बिराना कट गया, मांगो कोई वो नहीं। 10 दिन बैठा रहे, दिवाली हूँ 2 दिन पहले लाग्या, आधा घंटा साइट चाले, बाद में साइट लॉक है। पूरे दिन या मानो बैठा रहो तो 10 दिन बैठा रहा, एक के टोकन ही कट्यो कोनी। हाँ भाई ने टोकन दे दिया। नरमो बिजोड़ो है, बाने मूंगफली का टोकन दे दिया। और गुआर वाले ने, गुआर बिजोड़ो है, बाने मूंगफली टोकन दे दिया। मूंगफली वाला यहीं बैठा है। उल्टा ही दे दिया। उल्टा ही दे दिया सर। अरे भाई साहब, जिकी जमीन पर कुछ बायोड़ो ही कोनी, बीमें मूंगफली टोकन बंट रहा है। और चलो कोई नहीं, मूंगफली टोकन भी बंट गया, बठे जार आपां जमा करवावां नी, बे खुद आप पीछे आप कमीशन राखे, 100 रुपया करवावे, जियां मैं मूंगफली काट रहे, सरसों बीजां अब, बाद में दोबारा टोकन खोल ली, दोबारा के चेक करी तो बस सरसों मूंगफली कठूं बीजे जी है कोनी, आगला तक सेटिंग है, चाले काम सेटिंग हो। तो फिर बे टोकन कुण लेर जावे जिकी बठे मूंगफली तुल रही है? बस बेरो पाड़ो जमींदार जको आप नहीं आवे, जका भाई दूसरा टोकन तुलवावे छाना रे। टोकन खरीद खरीद अठे आवे, अठूं बोले लगा लगा ले जावे। बहुत बार देखोड़ा है मारे, बहुत आदमी देखोड़ा है। मूंगफली अठूं खरीदे। अठूं तो सस्ते भाव खरीद ली, अब 4200 भाव है, टोकन में अच्छो भाव मिल जावे, अठूं तो खरीद लिया और टोकन खरीद लिया। टोकन गांव में, हर गांव में कहीं पूछ लिया, टोकन बिक जावे। मारे बहुत अच्छा अगलो सोनो बेचे चाहे टोकन लेर बेचे, पण मारे आपके मूंगफली बीजेड़ी, मारो तो टोकन कटे कम कम। मारे खातर तो साइट ही को चाले, टोकन ले ले खड़े हो जना, जिदो तो वही है। टोकन सुविधा तो करोड़ी तो किसानां दोबारा खोलनी चाहिए टोकन की सुविधा हो। सुविधा तो किसानां वास्ते है, हाँ। लाडूड़े ले जावे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये क्या है कि टोकन व्यापारी बेचे काम ले, हाँ। तो व्यापारी ने बेचण वाळो है तो किसान ही, थे 10,000 20,000 में भाड़े क्यों दो थारो टोकन? हैं? व्यापारी हूँ पहला थे यार मंडी में उधार पैसा ले जो, जमीन थारी है, थारा दादा की है, थे बावो। व्यापारी को बाप को है माल, थे थारे जचे तो बेचो, नहीं ना बेचो, व्यापारी थारी ढाणी व्यापारी जार कदे कोन के। टोकन भी लोग बेचे 10-15 हजार। बेचे, बिल्कुल बेचे टोकन। हजारों आदमी किरा जिका का टोकन कटिया नी पिछली बार है, मैं खुद देखूं जिका मंडी का व्यापारी लोग है, ये आपकी गिरदावरी लार दे, 10,000 20,000 में किराए दे, बे आपरे आगे माल तोलावे। थे पिछली बार खुद कोजूखा बड़े ठेकेदार हो, थे उन मंडी गया था नी, याद है तो 1 मिनट रुको। फर्जी किसान री मूंगफली में पैसा मांग्या तोलण रा, थे गया बी मंडी में पूरो माल ई मंडी सु जातो, ट्रैक्टर लोड होर चाहे गाड़ी लोड होर जाओ। टोकन वाली मंडी रे मायने ई मंडी रे माल है जिको बड़े ए अड़ लासी ढेरी करसी, आपरा टोकन आगे ही बेचूड़ा है पहला ही। 50% किसान ऐसा है जिका आपरा टोकन पहला ही 10-20 हजार में बेच देवे। हाँ। भाजी वो चाहे फर्जी कटार बेचे, चाहे कियां भी के बेचे, वो आपको टोकन दे रियो नी आगे। भाई सरकार थाने सुविधा टोकन खुद वास्ते दी है, वो बिरानी कटार बेचे। अब फर्जीपणो करण आळो कुण है? थे थारी जमीन का कागज दूसरे ने दिया, जदी तो फर्जीपणो हुयो। मजबूरी होगी, माल अब घरे राखे तो ही मारियो गयो, न लावे तो ही मारियो गयो। लॉस दोनों पासे ही है। सरकारी खरीद तुला नहीं रिया, ए सरकारी में ले जी तोलण है, बी टाइम ठेकेदार केसी के 5,000 रुपया, 10,000 रुपया दो मने, अर बीने देणा पड़सी। अर बीरे बाद शाम ने के करे सरकारी आळा के बारे चालो, म्हारे आदमी अलाउड कोनी अंदर। बे रात ने भी ढेरी मां मूंगफलियां भळे चोरी करे, बा भळे नारी है। अच्छा, चोरी और भी हो जावे? अठे नहीं, सरकारी आळा में। पर चोरी रात ने कोई किसान अलाउड कोनी मांय आपरी ढेरी कने। सबूत के थारे कने, प्रमाण के, आप बीने के चोर कियां साबित करो? वो गई घटगी म्हारी पड़ी पड़ी। वो तो आ गई, वो थारे कने की कोनी के थे बे की बिगाड़ सको। बे पड़ी किसान आगी उपड़ी, किसान की कहानी उपड़ी। वो गए भगवान के दोष है के दोष वही है किसान, थे हो किसान। किसान की उपड़े जटा मन में काढ लोगे किसान की उपाड़ी। मतलब, अच्छा, ई बात रे मायने थाने कितनी सत्यता लागे है कि मतलब ऐसे कह रहे हैं कि किसान की खुद ही टोकन बेच दिया करे, दे दिया करे आगे व्यापारियां ने? टोकन बेचणो तो बिरानी वे जमीनां, बे तो देखो ये को टोकन थारे पर गया, कोई व्यापारी के नाम पे दे ही दे सके। मूंगफली बायड़ी है, वो क्या में देवे टोकन? मेरी खुद की मूंगफली बायड़ी है, मैंने टोकन देणो कांई मतलब? मैं तो आप तो लास हूँ, सीधी सीधी बात आ लो। अगर जे मेरी मूंगफली नहीं बायड़ी है और मेरी कोई आड़ती से जान करे, यार टोकन दे, मन तो हो सके कुण दे दियो लो। बिल्कुल, ई बात रे मायने आप लोगों ने कितनी कहीं सत्यता लागे है और बाकी किसानां सागे बातचीत करी भी आपां। देख सको मेहनत आपरे सामने है कि बुजुर्ग ताऊजी है जिका खेत सूं, आपरे ही खेत हूं जिकी मूंगफली ले रहा है और बिने देख लो के हिसाब हूं एक एक दाणो चुग चुगार बिने तुला रिया है। किसान ई हिसाब सूं मेहनत करे और बी मेहनत रे बाद में जहाँ एक भाई अभी खरी खरी बातां कही है, वे भी आपणे सामने है। ई सगळी बातां सुणने बाद रे मायने आप लोगों री कांई कुछ राय है, बा राय आपणे कमेंट रे माध्यम में जरूर जरूर बताओ। सागे सागे वीडियो ने दबर शेयर कर दिया। मिलां एक और नए वीडियो रे सागे। धन्यवाद। झलको। झलको।